वालेकुम संगत छा हाल अहवाल आहिनि? ख़ुशि आहियो? सुभाणे ख़ैर सां इलेक्शन आहे, ॾियो हाल अहवाल, छा पोज़ीशन आहे? का न को झंडो आहे, न डंडो आहे, न नारो आहे, न तीर बजा तीर आहे, न का कैंप आहे, न म्यूज़िक आहे, न सूसट आहे, न चूकट आहे, न का ॿी न का ॿी ॻाल्हि आहे जेको आहे सो इलेक्शन में मज़ो ई कोन थो नज़र अचे यार। वजह छा आहे? माण्हू परेशान वेठा आहिनि त माण्हू जेके आहिनि उहे हिन इंतज़ार में वेठा आहिनि त को वोट वठणु अचे, को वोट घुरण लाइ अचे, त को उमेदवार जेको आहे सो या उमेदवार जो को हिमायती या उमेदवार जो को वाठो बंगुलनि जो को कंहिं ॾे वञण लाइ तयारु कोन्हे, को त को बाबा वोट जे लाइ। ऐं अॻ में जेको आहे मां तव्हांखे ॿुधायां त उमेदवारनि जूं निंड्रूं हराम हूंदियूं, वाठनि जे ऐं हिमायतनि जा गाॾियुनि जा ज़ुकट हूंदा, चढ़ाट हूंदा छड़ी दर दर ते, त बाबा छल न किथे ख़बर पए त बाबा हिते असांजो को हिमायती आहे त राति जो 12 बजे बि पुॼंदा, या को कंहिंखे जेकॾहिं थोरो साह ॾींदो त बाबा मां जेकॾहिं मूंॾे को उमेदवार जेकॾहिं फलाणो अचे त मां वोट ॾियण लाइ तयारु आहियां, त रातो राति माना जेको आहे उमेदवार पंहिंजे हिमायतनि समेत जेको आहे त गाॾियुनि जा ज़ुकट कढाए उते पहुचंदा। ऐं हिन दफ़े त माना अहिड़े क़िस्म जी शइ नज़र अचे ई कोन थी। वोट मूंखे असां जेको घुमूं था ॾिसूं था त वोटनि में जेको आहे त तमामु ख़ामोशी लॻी पई आहे। हिकिड़ा त वोटर अहिड़ा आहिनि जेकी माना बिल्कुलु बि जिन फ़ैसिलो करे छॾियो आहे त असांखे निकिरणो ई न आहे, उहा निकिरी छा कयूं, जहिड़ो तहिड़ो हालो मोकारो कयूं वेठा आहिनि भई उमेदवार जंहिंखे बि खटरायूं था त उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजा पेट भरे थो, क़ौम ऐं अवाम जेको आहे साॻियो ई बुख ऐं बदालीअ में आहे, त बाक़ी वोट ॾियूं छा जे लाइ। वरी जिन जेकॾहिं ज़ालिमाना जाबरनि जे आॾो असां मुआॾो अटकाईंदे कंहिं मुख़ालिफ़ उमेदवार सां बीहूं था, कुझु माण्हू चवनि था त उहे माण्हू पोइ इलेक्शन खां पोइ वरी गुम था थी वञनि। हिते जेॾी महिल इलेक्शन वारे टाइम में ज़ाहिर थियनि था, ज़ाहिर थी वरी पोइ माना असांखे ॾटा पूसियूं ॾेई आसरा ॾेई त मां मज़लूमनि जो हमी आहियां, मां ज़ालिमनि जे ख़िलाफ़ु आहियां, ज़ालिमनि खे लड़ाए कढंदुसि, मुंहिंजो मरण जीअण तव्हां सां गॾु आहे, माना मुख़्तलिफ़ ड्राड़ा हणी करे ऐं पोइ कुझु माण्हू जेको आहे उनजे ड्राड़ में अची था वञनि ऐं उन सां कुलो कुले में मिलाए बीहनि था, ऐं पोइ अॻिले सां बि उमेदवार सां दुश्मनी जेको आहे त मोड़े ऐं बीह था रहनि। ऐं उनखां पोइ जॾहिं इलेक्शन गुज़रे थी, हमरा हाराए थो, हाराइण खां पोइ हमरा जेको आहे त या त बिस्तरे दाख़िल या इस्पताल दाख़िल थियण खां पोइ वरी हमरा जेको आहे गाॾीअ ते ज़ुकट चुकट कढाईंदो कराची इस्लामाबाद हलियो थो वञे, वरी पंहिंजे बिज़नेस ऐं पंहिंजे धंधेदारी सां लॻी था वञनि। उहे बीहो न पोइ वरी भॼी कारे था वञो, उहा खटणु हाराइणु क़िस्मत जी ॻाल्हि आहे, नसीब जी ॻाल्हि आहे, पर जेकॾहिं तव्हां इलेक्शन में बीहो था, जेके माण्हू तव्हांजो माना या तव्हांजे करे तव्हांजे उमेदवारनि जी हिमायत कनि था, उन्हनि सां बीहनि था, त वरी उन्हनि सां तव्हां हमेशह साथ त निभायो न। उन क़िस्म जी बि का ॻाल्हि कोन्हे। इन जे करे बाबा कोई बि हाणे नारो ई नथो हणे त मां खुली बीहां हिन सां, त सुभाणे पाण बि मरंदो त मूंखे बि माराईंदो। सो उमेदवार जेको आहे सो हिकिड़ो त ख़ामोश आहे त वोट ॾियणो ई न आहे, हिकिड़ो उन ख़ौफ़ में आहे त मां हिन जी हिमायत कीअं कयां, ऐं टियों जेको आहे हिसो कुझु तव्हांखे अहिड़ो बि नज़र अचे थो पियो त जेको आज़ुर थो आहे ऐं उमेद लॻाए वेठो त उमेदवार जेकॾहिं मां ॾे अचे ऐं उमेदवार मूंखे चवे त मां वोट उनखे ॾियां, पर उमेदवारनि वटि टाइम किथे आहे भाऊ। सूरत हाल इहा आहे, टाइम इन जे करे न आहे। हिकु त मां तव्हांखे ॿुधायां त इलेक्शन जेका हुई हिन वक़्तु, इलेक्शन जेका आहे जेका हिन वक़्तु हाणे 2024 वारी इलेक्शन थिए थी, त इहा अजीब ग़रीब क़िस्म जी इलेक्शन थी थिए, माना अंधी ॿोड़ी ऐं गूंगी हिकिड़े क़िस्म जी। हिकु त इलेक्शन जॾहिं शुरूअ में अलाए थींदी अलाए न थींदी, बेयकीनी ऐं गैर यकीनी वारी कैफ़ियत हुई, उहा बि कोर्ट जे डंडे सां थी आहे। हुकूमत जो टाइम त इलेक्शन कराइण जे मूड में न हुई। उन खां पोइ आख़िरी ॾींहंनि ताईं उमेदवारनि खे इहा ख़बर ई न, यकीन ई न हो त जेकॾहिं ख़र्चु कयूं, गाॾियूं डोड़ायूं, तेल साड़ियूं,
त माना जेको आहे तो असां अलाए इलेक्शन थिए अलाए हिनखे त ख़र्च ई न ॿुॾी वञनि, इन जे करे उमेदवार बि साइलेंट रहिया। ॿियो इहो त हिन दफ़े आसिफ ज़रदारी साहिबु माना सिंध में ख़ासि करे अहिड़ी त रांदि खेॾी आहे जो सभई वॾेरा हिकु ॿेड़ीअ ते सुवार करे, कंहिंखे दम, कंहिंखे दिलासो, कंहिंखे सेनेटरी जो आसिरो, कंहिंखे मिनिस्ट्री जो आसिरो, कंहिंखे एडवाइज़री जो आसिरो, कंहिंखे चेयरमैन करे छॾियईं, कंहिंखे अहिड़ो उन्हनि खे बंदि करे छॾियईं जो हाणे उहो हिक ॿिए खां निकिरी बि नथा सघनि, हिक ॿिए जा तरा ऐं पेर बि नथा कढी सघनि। हाणे जेकॾहिं कोई चोरीअ बि माना जेकॾहिं ॿिए उमेदवार जी खॾ खोटे थो त पकड़िजी थो पए त लिखे काथे, सभु जॾहिं मतिलबु हिकु ॿेड़ीअ में सुवार थी विया त हाणे जेको बि ॿिए का मूवमेंट कंदो हिकु त नज़र अची वेंदी। इन जे करे उहे फासी पिया आहिनि। ऐं जेके पीपल्स पार्टी जा कैंडिडेट आहिनि उन्हनि खे तक़रीबन जेको आहे तक़रीबन इहो यकीन छाटियनि, माना हिकिड़ो यकीन आहे त असां खटंदासीं। ऐं जेके पीपी मुखालिफ़ उमेदवार आहिनि, असां ख़ासि करे मां ज़िले शिकारपुर जी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त ज़िले शिकारपुर में जेके एंटी पीपी कैंडिडेट आहिनि उन्हनि खे तक़रीबन माना हिकिड़े क़िस्म जी ॼण उहा कंडीशन अहिड़ी नज़र अचे थी पई त उहे माना जेको आहे उहे ड्रॉप थींदा, माना खटींदा कोन। ऐं पीपल्स पार्टी जा कैंडिडेट जेकी आहिनि उन्हनि जी माना पोज़ीशन जेका आहे मज़बूत आहे। कंहिं न कंहिं तरह सां उहे जेका आहे न वोटर खे जेको बि वोट जो रेशो निकिरंदो पवंदो त उहो रेशो जेको आहे घणे तणे क़दुरु जेको आहे पीपल्स पार्टी जे कैंडिडेट खे पवंदो। मां तव्हांखे ॿुधायां त माज़ीअ में बाबा हिकु ॻोठ खे या जेके पार्टी जा या उमेदवारनि जा वेझा साथी हूंदा, हफ़्तो 10 ॾींहं उन्हनि खे गाॾियूं अलाट थींदियूं हुयूं ऐं उन खां पोइ उन्हनि गाॾियुनि ते झंडा बैनर हणी उहे वतंदा घुमंदा, सुबुह जो वेंदा पेट्रोल तां टैंकी फुल कराए ऐं निकिरंदा, सॼो ॾींहुं घुमंदा ऐं उन्हनि खे जेको आहे तो चाटो पाणी बि मिलंदो रहंदो, काथे खाधऊं, चांहि पीतऊं, कंहिंखे पियारियूं ऐं ईअं घुमंदा दर दर ते। माना जेको आहे हिकिड़ी दावत बि ॾींदा ईंदा, कुझु नमक हलाली बि कंदा, ज़ाहिर ॻाल्हि आहे पेट्रोल आहे ख़र्चा कुझु हलाल त कंदा न, पाण बि घुमंदा, सैरो तफ़री बि कंदा ऐं इंजॉय बि कंदा ऐं माण्हुनि खे जेको आहे तो वोट जे लाइ अपील बि कंदा रहंदा। त ईअं हर उमेदवार जे बंगले तां रोज़ानो कई गाॾियूं निकिरंदियूं जेके पेट्रोल जी टैंकी फुल भराए वरी निकिरंदा, वरी घुमी गती वरी शाम जो उते ई मोटंदा, वरी सुबुह जो जेको आहे या सुबुह जो सवेर वरी उते वञी एंट्री कराए वरी तेल भराए निकिरंदा। त हिन दफ़े बाबा सभिनी खे आउठो ऐं जेको आहे आसिफ ज़रदारी जो त बाबा इहे जेके आवाम खे इहो बि अहिड़ा हिननि त पीपल्स पार्टी वारनि मां तव्हांखे ॿुधायां त अहिड़ो त माना हिननि जेको आहे तो ग़रीब आवाम जे निड़ीअ ते न ॾियण जी कई आहे त हिकु त सरकारी बजट बि खायूं था वञनि। इहा जेका 6-12 महीने जेका साल में हिकिड़ो ग़रीब माण्हूअ खे मिड़ई का बिरयानी जी प्लेट फबंदी, को अदा झंडो डंडो फबंदो, को 2-3 वेला मानी फबंदी, को मिठाई चांहि फबंदी, उहा बि ज़रदारीअ खसे छॾी। हा ज़रदारीअ जो इहो बि इन्हनि खे छा जे लाइ था ॾियो, तव्हांखे इन्हनि खे बि ॾियो था सीट खटण लाइ न, वोट लाइ नी, त इन्हनि खे ॾियो आउठो मूंखे ॾियो तव्हां इहो सभु कुझु त मां त तव्हांखे सीट खटराइजा। त उन्हनि उहे पैसा बि उहे उन्हनि खां ज़रदारी साहिबु वठी फरियाल टालपुर साहिब वठी करे ऐं पोइ हिननि खे अहिड़ो घुमाए सीटां पकियूं करे ॾिनियूं त तव्हां दिलि जाए कयो सीट तव्हांखे मिलंदी। हरू तव्हां आवाम ते ख़र्चु कयो ऐं उन्हनि ते वञो उनजी काड़ कढो। सो अदा हिन दफ़े हिकु त उहो तबिको जेको वर्कर हुयो जेके जियाला हूंदा पीपल्स पार्टी जा, तव्हांखे ॾिसो कीअं माना जेको आहे लुॾंदा झुमंदा, पार्टी जा झंडा खणी हथ में घुमंदा, सॼो ॾींहुं सॼी राति कपिड़ा जेके आहिनि उहे पार्टी जे झंडनि जा ठाराईंदा, कैंपूं लॻंदियूं उते माना जेके आहिनि जेके पार्टी जा जेके तराना आहिनि गीत आहिनि उहे पिया वॼंदा साउंडनि ते ऐं उते जेको आहे तो कैंपुनि ते चांहि हलंदी, माना जेको आहे मुख़्तलिफ़ जेके उन्हनि जा सपोर्टर्स हिमायती यार दोस्त ईंदा उहे उते उन्हनि खे चांहि जेको आहे सर्व कई वेंदी, उन्हनि जी ख़िदमत कई वेंदी ऐं उतां हर ईंदड़ वेंदड़ दोस्त खे माना उते सॾु करे उन्हनि खे अपील कई वेंदी त भाऊ माना जेको आहे कॉम्पिटिशन हूंदी हुई। जॾहिं 2-3 धुरियूं लहंदियूं हुयूं उन्हनि खे ख़ौफ़ हूंदो हो खटण ऐं हाराइण जो, हिकु धुर खे बल्कि सभिनी धुरियुनि खे उमेद बि हूंदी, 2-3 धुरियुनि खे त हूंदी, घटि में 2 धुरियुनि खे बि जेकर इहा उमेद
खटण हाराइण जी हूंदी आहे त पोइ जेको आहे या खटण जी बि या हाराइण जी बि त पोइ उते कॉम्पिटिशन थींदी आहे। हिते हिन वक़्तु सिचुएशन अहिड़ी आहे त माना कंहिं क़िस्म जी कॉम्पिटिशन माना नथी नज़र अचे। हिकु धुर खे माना तक़रीबन यकीन आहे खटण जो, हिकु धुर खे तक़रीबन यकीन आहे हाराइण जो वधीक ॾिसिजे। चवनि था पिया त कुझु इलाइक़नि में जेको आहे उहो जेतोणीकि असांजे ज़िले शिकारपुर में जेयू आहे हिकु मज़बूत माना जेको आहे सो धुर तौर ते उभरी आई आहे, मज़बूत कैंडिडेट बि उन्हनि जा आहिनि। पर मूंखे जेका हिन वक़्तु जेका करंट सिचुएशन जेका मूंखे फील थिए थी त उन में इहो फील थिए थो पियो त उन्हनि जो जेको चाढ़ो मुश्किल आहे। बाक़ी मां तव्हांखे ॿुधायां उन्हनि जूं कुझु रीज़न्स आहिनि, कुझु वजूहात आहिनि। जेको आगा तैमूर ख़ान पठान आहे ऐं जतोई साहिबान आहिनि, इहे हिकिड़ी मज़बूत धुरियूं आहिनि, पर उन्हनि जो जेको जोड़ आहे उहो वक़्ती थो थिए सिर्फ़ु इलेक्शन वारे टाइम में। हाणे इलेक्शन वारे टाइम में जेको वक़्ती जोड़ थिए थो त उहो माना नापाइदार थिए थो, माण्हू ट्रस्ट नथा कनि त इहे सुभाणे बि गॾु हूंदा हले न हूंदा। त इन बुनियाद ते बि जेको आहे उहो जेको उन्हनि जे लाइ मसइलो पैदा थिए थो उमेद जेको वोटर खे। ऐं ॿिए नंबर ते जेको आहे त मां तव्हांखे ॿुधायां त हिन दफ़े जेको आहे असां वटि जेके पीपल्स पार्टी जा कैंडिडेट आहिनि उहे ऑलरेडी अॻ में मज़बूत आहिनि, उन्हनि जो ॼार विछायल आहे। ईअं न आहे त को उन्हनि खे सिर्फ़ु टिकेट मिलियल आहे त टिकेट जे बेसिस ते खटी वेंदा। इम्तियाज़ शेख जेको आहे उते शिकारपुर जे अंदरि हिकिड़ो मज़बूत नेटवर्क माना ठाहे छॾियो आहे। उहो उन मज़बूत माना जेको आहे पंहिंजा जेके मोहरा आहिनि उहे अहिड़ा त माना जेका पंहिंजे गिरफ़्त में पंहिंजे हथ में करे छॾिया आहिनि, जेके माना खट ऐं हाराइण में किरदारु अदा कंदा आहिनि। उन खां पोइ मां तव्हांखे ॿुधायां त महर साहिबान त माना माशाअल्लाह ज़िले शिकारपुर जा हिकिड़ा बेताज बादशाह आहिनि। अव्हांखे ख़बर आहे त हुननि जो जेको आहे हुननि जा बि जेके आहिनि उहे क़िला मज़बूत आहिनि। हीअ त माना पीपल्स पार्टी जी टिकेट आहे, पर पीपल्स पार्टी जी माज़ी में हिननि खे टिकेट न मिलंदी आहे तॾहिं बि उहे खटी वेंदा आहिनि। का त शइ आहे न जो खटनि था, ईअं त हरूभरू कोन था खटनि। हुननि जा माना जेके आहिनि कुझु त माना पब्लिक जे उन नफ़्ज़ ते हथु आहे। ऐं मोहतरमा जी शहादत वारे माना ॾियारनि में जिते चङा भला बुर्ज माना जेको आहे किरी पिया टुटी विया, उन्हनि ॾींहंनि में बि महर साहिबान मोहतरमा शहीदरानी जी मुखालिफ़त में बीह करे खटियो हुयो। इहो हुननि जो हिकिड़ो रिकॉर्ड आहे। त हुननि जी जेका आहे गिरफ़्त मज़बूत आहे, उनजे करे ई त पीपल्स पार्टी माना जेको आहे उन्हनि खे 2 ई सीटूं ॾिनूं न त हिते जेको आहे चङनि भलनि जा तरापा निकिरनि। पर महर साहिबान जो जेको आहे अवामी लेवल ते पज़ीराई जो हुजण जे निस्बत सां ऐं हुननि जो जेको आहे पंहिंजे हल्के में मज़बूत असर रसूख़ ऐं पब्लिक सां मज़बूत कम्युनिकेशन हुजण जे करे हुननि खे जेको आहे 2 ई सीटूं ॾिनियूं आहिनि। वरी चऊं था पिया आगा सिराज ख़ान दुरानी जा भाग भला जो उनजे मुखालफ़त में का माना मज़बूत अपोज़िशन नाहे, माना कमज़ोर कैंडिडेट आहिनि सभई जेके बि आगा सिराज दुरानी जे अगेंस्ट में आहिनि कैंडिडेट टोटल माना कमज़ोर कैंडिडेट आहिनि। उनजे करे जेको आहे आगा सिराज दुरानीअ खे को लहर लोॾो कोन्हे को हिन वक़्तु। चऊं था पिया आरिफ़ ख़ान मार, सो मां तव्हांखे उनजो ॿुधायमि त माना 3 PS जा कैंडिडेट आहिनि। हिकु आगा सिराज दुरानी जो आहे, इम्तियाज़ शेख जो आहे, आरिफ़ ख़ान मार जो आहे। इहे PP जा कैंडिडेट आहिनि। उन्हनि जे मुखालिफ़त में जेके कैंडिडेट वेठा आहिनि त उन्हनि में आगा तैमूर ख़ान ऐं आबिद जतोई जी गिरफ़्त थोरी घणी आहे। पर मां सम्झां थो पियो त जेके जतोई साहिबान आहिनि उन्हनि जी जेको आहे पब्लिक ते गिरफ़्त माना एतिरी मज़बूत न आहे जेतिरी महरनि जी आहे। वधीक सुभाणे 8 फरवरी आहे। सो मां तव्हांखे ॿुधायां थो त हिकु त इहो आहे त उमेदवारनि हिकु त पंहिंजे वर्करनि ऐं जियालनि खे माना जेको आहे कुझु जेको आहे न फबियो उन्हनि जे तरफ़ो। पर असांजा खोड़ सारा सहाफ़ी हज़रात बि वीचारा रहिजी विया। उन्हनि खे बि कुझु न कुझु माना जेको एडवांटेज मिलंदो हुयो, कुझु गाॾी पेट्रोल मिलंदो हुयो, कुझु घुमण घतण सैरो तफ़रीह जा मौक़ा मिलंदा हुया, कुझु दावतूं मिलंदियूं हुयूं खाइण पीअण जूं। उन्हनि जे हिकु हेठीअ जे करे मज़बूत अपोज़िशन न हुजण जे करे उहो असांजो सहाफ़ी तबिको बि वीचारो माना ॼण बेसहारा यतीम थी वियो आहे, हिन इलेक्शन में थी वियो। सो दोस्तो माना जेको आहे बसि घर वेठे अवां बि इंजॉय कंदो इलेक्शन खे, असां बि इंजॉय कंदासीं। सुभाणे इलेक्शन आहे, 8 फरवरी आहे, पाकिस्तान जी क़िस्मत जो फ़ैसिलो थियणो आहे। ऐं जेको आहे तो यकीननि असां दुआ गो आहियूं त अलाह ताला माना जेको आहे अहिड़ी क़यादत पाकिस्तान खे नसीब करे जंहिंसां पाकिस्तान जी क़िस्मत मटिजे
पाकिस्तान जे ग़रीब अवाम जी क़िस्मत भी बदिलजे। बाक़ी आहे त ॾाढो मुश्किल, मूंखे त लॻे थो त पाकिस्तान जे अंदरि अञा को चङाईअ वारा माण्हू अञा ताईं अलाए छा पैदा न थिया आहिनि। हीअं असांजो आर्मी चीफ साहिबु आयो हुयो त असांजूं त वॾियूं उमेदूं ऐं तवक़ुआत हुयूं, पर यानी तव्हां ॾिसो न त हिकिड़ो पहिरियां जेको माण्हू अचे थो त उहो छापा ॿियण, आर्मी चीफ साहिबु पहिरियां आयो, ISI जे तरफ़ां माना जेको आहे हिते छापा लॻा मुख़्तलिफ़ ज़ख़ीरा अंदोज़नि ते, यूरिया बाण ते, कणिक ते, गिह वारनि ते, ॿियनि ते टिनि ते, ऐं उहो छापो हणी वरी साॻियो ई माल उन्हनि खे ॾेई ऐं हलिया विया त वरी न मोह कयऊं त उहा जेको आहे त उहो वरी कंटिन्यूटी त हुजे न। माना हिकिड़ो जेकॾहिं कोई माण्हू चाहे थो चेंज, पब्लिक खे, अवाम खे माना फ़ाइदो ॾियणु चाहे थो, उनजे सर्विस ॾियणु चाहे थो, उन्हनि खे उन्हनि जे माना आहंजनि ऐं ॾुखनि ते मरहम रखणु चाहे कंटिन्यू रखंदो न। ईअं त न आहे त कंहिं बि ज़ख़्मीअ खे तव्हां हिकिड़ी पटी करे थोरी पोइ वरी हलिया वञो उनखे जंग में उछले त पोइ त रहंदो उहो त माना जेको आहे नासूर बणिजी वेंदो। सो असां त उन मां सुठियूं तवक़ुआत उमेदूं वाबस्ता रखूं पिया असां जेको आहे सो पाकिस्तान जे फोर्स जे अॻुवाण खां, पर मूंखे लॻे थो त उहे जेके तवक़ुआत असांजो वाबस्ता थियूं हुयूं उन्हनि में कुझु न कुझु जेको आहे उहो कमी ईंदी पई वञे, जेका मौजूदा सूरत हाल ॾिसण खां पोइ वरी इलेक्शन थिए। अलाह मां असां नाउमेद न आहियूं, अलाह ताला में पूरी उमेद आहे त अलाह साईं असांजे हिन पाकिस्तान जो, हिन पाकिस्तानी क़ौम जो, असांजे ईंदड़ नसुलनि जो जी क़िस्मत खे ज़रूरु बदिलींदो ऐं असांजो पाकिस्तान जेको आहे मुस्लिम उम्मा जी क़यादत करण सां गॾोगॾु पूरी दुनिया जी इंशा अल्लाह ताला क़यादत ऐं सियादत कंदो। इहो असांजो ख़्वाबु आहे, इहा असांजी मिशन आहे, इहो असांजो विज़न आहे। इंशा अल्लाह ताला असां इन तहत पंहिंजे पोएं नसुल खे इहो ख़्वाबु ऐं इहो जेको आहे नज़रियो, इहो फ़िकिर जेको आहे मुंतक़िल कंदा वेंदासीं त असां जेकॾहिं इन ट्रैक ते हलंदे हलंदे मरी वियासीं त वरी इंशा अल्लाह ताला असांजो पोयों नसुल जेको आहे इन ई साॻे ख़्वाब ऐं इन साॻे मिशन खे जारी रहंदो ऐं पाकिस्तान जे दिफ़ा ऐं पाकिस्तान जी सलामती जे लाइ दुआ सां गॾोगॾु पंहिंजो फिज़िकली माइंडली क़ुर्बानियूं ॾींदो ईंदो इंशा अल्लाह।